सासू जी, ओ सासू जी, मैं कोई केवती के मैं 2 दिन में पीर जाइन आई जाऊं। अरे सासू जी, मां मम्मी ने थोड़ो बुखार आवे रियो है के, जेको मम्मी केवे के आवी नी बेटा, आवी नी बेटा, जण वास्ते थे केवो तो जाऊं। हाँ, मम्मी ने बुखार आवे जण जावणो सईजे बेटा, तू जाई नी तो वनारो आधो दुख तो यूं ही दूर वे जाई। तू जा, आराम थी जाई ना, 2 दिन रेन आ। सासू जी, मैं कोई केवूं के थोरे के पोसा फेरा रो काम कोनी, थे पोसा मत फेरजो, मैं आऊं नी जण फेर दूं। हम 2 दिन पोसा नी फेरो तो कोई नी वेवे, ने कपड़ा ही मत धोईजो, कपड़ा ही मैं आई ने धोई दूं हेंग। अरे बींदणी, थू क्यों टेंशन ले, थने ठा है? अरे मारी बेटी वा टीना आवे री है अटे, वा आई के जणे वा थोड़ी हेल्प कर देई ने कपड़ा धोई देई ने पोछा फेर देई ने वन कनूं कराई दूं मैं तो, ने थू थारे आराम थी 2 दिन जाइन आई जा। अरे सासू जी, दीदी आवे री आई हूँ। ओ, जण मैं 2 दिन बाद में जाऊला। थने ठा है, देखो, दीदी आई ने वे कही के भाई मारो हुणियो जण मारी भोजाई पीर गी परी। जो मैं यूं करूं के वे दीदी रे ने 2 दिनों जाई जण टाइम पी जाऊं। वाह बेटा, थने सही लागे के ज्यूं कर। वाह सासू, जाऊं मैं, कोई रसोई रो काम है नी बाकी जो वो कर दूं। देखो थे, मारा कितरा किस्मत अच्छा है नी, जो मने एड़ी बढ़िया वींदणी मली है। अने नणंद रो नाम लीधो नी, तो आ कियो के मैं 2 दिन बाद में जाऊं। ने एड़ी एड़ी भोजाई वेवे, जको नणंद रो हुणे तो ही वे पी जाए। बाकी आ कियो के हाँ, मम्मी ने बुखार आयोड़ो नी, तो ही आ कियो के मम्मी मैं 2 दिन बाद में पी जाऊं। मम्मी, ओ मम्मी, मैं आई गई हूँ। हाँ, आव, आव बेटा, बैठ, हेठे बैठ। अरे मम्मी, थने ठा है मने आयो ने 10 मिनट वेगा, 10 मिनट। अजे तक भाभी आई नहीं, यूं फुरके ही कोनी, यूं नी कियो के बाईजी आया के बात के। अरे बेटा, बैठ, बैठ, आई जाई वा तो, वा रसोई में कोई काम करती हुई, रसोई रो काम निवड़ियो वई, तो ऊपर कोई कपड़ा हुकावा ने के गी वई, आई जाई बेटा, बैठ। नी मम्मी, मैं तो यूं केवूं के थे घणी छूट देन राख्या है थारी बींदणी ने, यूं नी होचो के उन्हें ठा नी पड़े के घर में मेहमान आया है, हैं? जणे यूं मेहमान आवे थे हेंग दन हाका करबो करो। बींदणी, ए बींदणी। अरे दीदी, आवो, आवो, प्रणाम करूं। वाह, वाह, खुश रहो। अरे दीदी, कणे आया थे? अरे भाभी, मने आयो ने पूरा 10 मिनट विया, 10 मिनट। जटा तक थे यूं बारे नी आवो, कोई मेहमान आया वे ठा नी पड़े के भई बारे जाऊं के कनी मेहमानों ने ले जाइने पाणी पाऊं के बात के। हाँ, हाँ, थने थारे हिकाई कोनी घरा के भई कोई मेहमान आवे जणा पाणी पावणो सीजे के। हाँ दीदी, मैं पाणी रो गिलास लेन आऊं थोरे। देख, देख मम्मी, अरे थारी बींदणी ने कोई ठा नी पड़े के घर में मेहमान आया के गिलास पर ने लाइने पाणी पावो के बात के। हाँ, हाँ, ने थे कोई हिकावो ही कोनी। लो दीदी, पाणी पी लो। हाँ दीदी, हेंग की करे घर में, टाबरिया बीजा हेंग ठीक है, जिया जी ठीक है, ने थारा हाउजी ने होरो जी ने हेंग हावळे के? अरे भाभी, ऊबा ऊबा कोई वातो इस करो के वातो रो इस वड़ा करो के यूं कोनी कोई खाणो वाणो खवाड़ो के नी खवाड़ो, एक तार पूरो भाषण देवा ढूका, की करे, की करे, हेंग ठीक ही से, कोई वगड़े वणो, कोई नी वगड़े वे, त्यार टन से सब। वगाड़े तो हेंग मारो राख दियो है के हेंग दिन जणे नौकराणी काम की करे, जो काम करावे, हेंग आप आपरे माथे, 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 माथे सब काम बढ़ावे। हाँ दीदी, मैं लेने आऊ रही हूँ खाणो। अरे खाणो हमें रेवा दो, हमें वो सुबह रो ठंडो है नी, वो मने खवाड़ो थे। यूं करो, थोड़ा गरमा गरम पकोड़ा बनाई लाई दो, जो मैं तो खाई लूँ, पछे शाम रा खाणो बनावो के वन टाइम इस खाऊं। मैं तो घणो ही होसूं मार भाभी रो कि भाभी तावड़ा में कदी काम करी, कदी खाणो बनाई ने, जो थे यूं करो, पकोड़ा बनाई लाई दो, मैं तो पकोड़ा ही खाई लूँ। हाँ दीदी, देखो मैं थोड़ी रोटी खाई लूँ पहला, ने पछे बनाई लाऊ रही हूँ। हाँ, ने थोरी रोटी रो कोई मोड़ो वे रियो, खाई लीजो कोनी, मैं थोने कोई कियो, मैं कोई तावड़ा में आई हूँ, तो पहला मने बनाई लाइन खवाड़ो। हाँ, हाँ, लाऊ रही हूँ। और बेटा बता, घर में हेंग की कर ठीक है? हाउजी न बीजा न। अरे मम्मी, घर में तो हेंग ठीक है, थने ठा है, मारा हाउजी रो कोई वगड़े, मारा हाउजी तो एकदम घोड़ा वेज्यो है। एक तार सुबह एड़ा जल्दी उठे ने, पछे मने एड़ी जल्दी उठोणे ने, पछे के ओ काम कर ने, ओ काम कर ने, हेंग दिन मम्मी काम करावे, हेंग दिन काम करावे, मैं तो काम कर कर तंग आई गई। जो हमें ठा है, मैं तो झगड़ो कर दियो हाउजी, ने मैं अटे आई गयो। मैं कियो, मैं तो अटे आराम करूला, मैं तो एक गिलास ही आगे पछे नी करूला। अरे बेटा, थने कुण काम करा रखियो? थार तो ठंडा है भाभी, हेंग दिन लाण अतरो काम करे, काम अतरो करे। अरे मम्मी, भाभी कोई काम नी करे अतरो, काम तो मारा हावरा में है, मारा हावरा में काम वे नी, जतरो तो वेवे तो भाभी वटे ऊभी नी रेवे, ऊभी। हैं, अतरो काम करो मैं, सुबह 4 बजे उठो, जको हेंग दिन घोणी रा बल वेज्यो, फरबो इस करो, फरबो इस करो, तोई हाउजी बोले, होरोजी बोले, जेठ जी नेरा केवे, जेठोणी नेरा टन टन करे। देवर जी वरे वे नेरो रोप करे, भाभी काई हाक बनायो ने, कोई नी बनायो ने। ने बाईजी आईगा वे नी तो मोने हेंग घरो ने हलाई दे यूं। ए बाईजी तो ठंडा है, एनी टेम बना रे, सा बनाऊं तो खसना काढे, रोटी बनाई दी तो के तू गोल नी बनाई, तू तो एड़ी बनाई दी, तू काची राख दी। मम्मी, कोई बताऊं थने मैं। अरे बेटा, नणदों रो तो कोम ही ओई से, खसना काढ़ा रो। हैं? नणदों तो यूं स केवे, ओ यूं नी न, ओ यूं नी न। अरे घर वे जठे सब कोम करे, यूं यूं कोम करे। लो दीदी, पकोड़ा लाई दिया गरमा गरम, जीमो हमें। अरे भाभी, एड़ा कीकर पकोड़ा बणाया हो? हैंग तेल तेल, ए तो काचा पकोड़ा, हैंग काचा पकोड़ा। अरे दीदी, दो मैं फांसा बणाई लाई दूं, थोड़ा जोरदार हेक दूं, काचा रह गया कोई, मन ठा नी पड़ियो बरोबर। अरे मम्मी, पकोड़ा तो थे वणावो, थोरा जेड़ा पकोड़ा तो कोण वणीस कोनी है। एड़ा मस्त पकोड़ा वणावे मम्मी, जको यूं खावता ही रेवो। दीदी, मम्मी री होड़ कुण कर सके, हैं? मम्मी तो हैंग बढ़िया ही वणावे। मम्मी धीरे धीरे मने हैंग बढ़िया वणावणी हिकावे। थोड़ा बहुत रेगा भाई तो मैं कोई कहूँ, मैं फांसा वणाई लाई दूं। हाँ, ले जाओ, फांसा हेक ने लाईजो, बढ़िया हेक ने लाईजो। हाँ दीदी, अमे बढ़िया वणिया के? हाँ, कोई बढ़िया नी वणिया, अमे तो खावणा ही पड़ी, पेट तो भरणो ही पड़ी। वे जणे, ठीक है अमे। अरे भाभी, थोने थोरी माँ कोई हिकाई नी भेजे, यूं ही भेज दिया? अरे थे पीर मां कदी रोटी हाक कीधा के, कदी पकोड़ा बणाया, कदी हीरा लापी बणाया, के थे यूं ही उठना आईगा? हैं? मैं एड़ा पकोड़ा बणाया वो नी तो मो घरा कोई नी खाए, कोई नी। सीधा ले जाए नाली मां टेके। हाँ, ओ तो धन्य हो नी मारी माँ ने, जको थोने कोई नी केवे। अरे दीदी, धीरे धीरे हैंग हीक जाऊं। मैं तो स्कूल पढ़ती थी, ने पढ़ती पढ़ती रो ब्याव कर दियो ने भेज दी हावरे, जणे पछे मने कोई ठा कोई कीकर बणावे। अरे अटे तो मने सासू जी हैंग हिकावे रिया धीरे धीरे, जको मैं हैंग बणावणी हीक जाऊं। हाँ, हाँ, थने हाउजी घणा बढ़िया मलगा नी, जणे हैंग हिकावे। मारे हिरको ने कोई नी हिकावे, आडा डेडा, आडा डेडा ताना ठोके ताना। के थारी माँ यूं नी हिकायो, थारी माँ यूं नी हिकायो, यूं केवे। ने थने तो मम्मी हैंग हिकावे री है धीरे धीरे सब। सासू जी, मैं जाऊँ री हूँ जको अने कपड़ा रे प्रेस भी करूँ, हैंग कपड़ा पड़िया नी, जणा प्रेस करूँ री हूँ, हाँ। भाभी, मैं थने कह दियो, पहला दो कप सा बणाई लावो। माथो सड़ियो जोरदार। बींदणी, तू जा कपड़ा प्रेस कर, आटी ना है नी, सा बणाई लाई दी। अरे मम्मी, थे भाभी ना क्यों कियो, वे सा बणाई लेना आई जाता नी। अरे बेटा, दो कोप सा थू बणाई दे, थू पतली नी पड़ जाई। वा थारी भाभी उस्तरी करे री है कपड़ों रे। थू यूं कर जा, दो कोप सा बणाई लाई दे। मम्मी, मैं थने कोई कियो, मैं अटे पीर में कोई काम नी करूँ। देख, हावरा में काम करूँ सूं नी, तो अटे नी करूँ मैं। अरे बेटा, दो कोप सा बणाई दे तो थू पतली नी पड़ जाई। मैं तो यूं केवूं, थोड़ो बाबे हूँ राखणो हीको हीको। अरे माँ, मैं कतराक दनों री हूँ, जको बाबे हूँ राखो नी तो लंबा पीर हाली भाई भोजाई रा, के लंबा पीर भाई भोजाई रा, जण में बाबे हूँ थोड़ो बहुत राखो जण भाई। बेटा रो नी बेटा, माता नी वो। ते थोड़ो थोड़ो भाभी रो काम करावणो, के भाभी थोड़ो वो काम कर दूं कोई, के लो भाभी वो कर दूं कोई। बेटा रो तो ही शरीर तो बोर वो है, न काम करो तो ही वेड़ा वेड़ा ही रही। मैं तो यूं केवूं थोड़ो थोड़ो हेज देवणो हीको। पछे केवा भाई मारे भोजाई राखे कोनी, भोजाई राखे कटी वने। थे तो आवती भोजाई वास्ते गाल गसोल, गाल गसोल करो। भोजाई वो नी करे, भोजाई वो नी करे। अरे वनो घरो काम वने हैंग दिखे री, वनो करे, धीरे करी तो ही अपना आप घरो काम करी, न ओसे करी तो ही अपना आप करी। जको बेटा, मैं तो यूं केवूं, नणदों ने तो यूं आवणो सीजे, भाभी हूँ राजी बोलणो सीजे। माँ नी राजी ने भाभी नी राजी राखे, दोयों नी राजी राखो। मारो कोई मन वेग्यो वे कि भाई थारी भाभी मने यूं केवे, यूं केवे, तो भाभी ने पाछो नी केणो कि मम्मी यूं केवे। मम्मी, भाभी कोई भी के दे के जीजी मम्मी मने यूं केवे, मम्मी, अरे कदी कदी तो हाका करना ही पड़े, कोई काम बगड़े तो केणो ही पड़े। तो वे के देवे तो पाछो मने नी केवे नी, तो जणे रेवे के नणदों के, ओ भाई, मारे नणद बढ़िया है ने मारे बाई जी घणा बढ़िया है ने मारो घणो राखे। ताळी बेटा दोई हाथों वाजे, एक हाथ ताळी नी वाजे। हो माँ, मारी गलती वेगी, हमें मैं धकूं यूं नी करूं। अरे मैं जाऊं री हूँ दो कोप को, मैं तीन कोप सा बणाई लेना हूँ, भाभी नी कहूँ, बणो नी बुलाऊं कि थे सा पी लो, बैठ लो। अरे वे तो हैंग दिन घरो काम करे, एक तार काम करे नी। मैं देखूं, मैं ही हावरा में काम करूं। अरे वणो री हावरो अटे जणे वणो री एक तार यूं यूं काम वेतो वी। अरे बेटा होसो, अरे अपो ने हावरा में बुरो लागे के जी वणो नी घणो ही लागतो वे, बाकी करे कोई। काम तो करनो ही पड़े। एक तार हमें थोड़ी जाई ने आडी वेगी वे ने हेलो पाड़ो, बींदणी, ए बींदणी। तो वा उठ ने बारे आवे ने केवे, कोई को सासू जी? के जा दो कप सा बणाई लेना, दौड़ ने जाइन सा लेना आवे। जा पाणी लेना आवे तो पाणी लेना आवे। अरे बेटा, बींदणी री तो जिंदगी यूं ही से, करो कोई। अरे अपो ने सबो ने यूं ही लागे के हाँ, अरे वणो री बींदणी अतरी होरी है, अतरो काम करे, यूं करे, अरे वणो ने घणी होरी राखे। अरे बींदणियों ही वे घणो हवरो राखे ने नणदों रो ने जणे बींदणियों ने वे होरी राखे ने, यूं ही कुण राखे बेटा? काम वाला श्याम कनी वाला कोनी। मैं तो केवूं थे बींदणियों माथे थोड़ी थोड़ी दया राखबो करो। अरे वे ही तो कणो री बेटियों है, वे कोई हाव यूं नी आयोड़ी, वणो नी आपो लाइयो मूंगे मसके, तो थोड़ी वणो री दया देखबो करो। थोड़ो बहुत आपे काम पो करो तो आपे पतला नी पड़ो।